ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಪ್ರಾಯೋಜಕರು ಐಡಿಯಲ್ ಐಸ್ ಕ್ರೀಮ್, ಸೋಲಾರ್ ಟ್ರೇಡ್ ಲಿಂಕ್ಸ್, ಹಂಗ್ಯೋ ಐಸ್ ಕ್ರೀಮ್, ಅಮ್ಮೆಬಾಳ್ ಅಣ್ಣಪ್ಪ ಕಾಮತ್ ಮತ್ತು ಅಮ್ಮೆಬಾಳ್ ಬದ್ರಿನಾಥ್ ಕಾಮತ್ ಬೆಂಗಳೂರು. ಸುವರ್ಣ ಚಾತುರ್ಮಾಸ 2016 ಮಂಗಳೂರು. ಈ ಸಂಸ್ಥಾನ ಗೋಕರ್ಣ ಪಡ್ತಕಲ ಜ್ಯೋತ ಮತಾಧೀಶ ಪರಮ ಪೂಜ್ಯ ಗುರುವರ್ಯ ಶ್ರೀಮದ್ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜ ತೀರ್ಥ ಶ್ರೀಪಾದ ಸ್ವಾಮ್ಯಾನೆ ಸುವರ್ಣ ಚಾತುರ್ಮಾಸ ಮಂಗಳೂರು ಗೋಕರ್ಣ ಮಠ ಅಂತೂ ದೇವಚ ಸೇವರ್ಸ ಅಂತೂ ಸ್ಪಂದನ ವೀಕ್ಷಕ ಬಂದಾಗ हाव कुंबळे नरसिंह प्रभु आये चातुर्मास कमिटी कार्यदर्शी तुम प्रत्येक स्वागत करताची. आयची महत्व दिवस या महत्व कार्यक्रम प्रत्येक पळोवया. आज एक सुवर्ण अवकाश आमकां मेळ्ळा. चंदायरी हे कार्यक्रम पळोवन ताजे आमी पावन जावया म्हणून तुमकां सांगताची.
धर्मदर्शी मंडळ मला स्वाम्यानं धर्मदर्शी म्हणून नाही ते परंतु स्वाम्यांकडच्या अधिकार प्राप्त पदाधिकाऱ्याने बरेच सृष्टी विन्यास आणलो महाद्वार बसत्या केस करून असत भाईचान पडेल देव भितर दिसता तस तरेनं लेवल मेन स्ट्रक्चर बदलले ना 174 वर्षा पहिले ताज्या पहिले फाटल्या नसेल मठ वही याद राहण बांधलं 18 स्वाम्यान तांगेर नावाचे लौकिक चढ स्मरण योग्य आस्कार पूर्ण प्रज्ञ ಆಗ್ಬೇಕು ನಾವು ಕೂಡ ಸಾರಸ್ವತು पूर्ण ಪ್ರಜ್ಞಾವಸ್ಥೆಗೆ ಮುಟ್ಟಬೇಕು ಎಲ್ಲ ತರದ सत्य अहिंसा परोपकार इत्यादी सद्गुण मनुष्य जीवन आणतो असल्यावर ते एक व्यक्तित्व म्हणून घेतात त्यात तरी व्यक्तित्व संपादन घेतील जाऊ का मायग्रेशन घेऊन येईल गोयकारांतल्या एक मध्यवर्ती जाग्याचे एक देऊळ उभारी नसत हाचे एक इतिहास मस्त तरी नसत थोडं मुखार जाऊच्या स्मरण केलं तू स्मरण संच केलं हे थोडं संदर्भ व्यक्त करणार जाऊ नसा म्हणताना या देवस्थानाच्या हो एक मोठं मध्यवर्ती असून जनजागृती कर एक स्पंदन देणार तरी जाऊन पहिली रामकृष्ण मिशनाचे एक स्वामी येऊन आले आणि बरेच तरी मुहूर्ताक त्याकडे घेऊन सकाळी 7 घंट्याक सर्व निर्मलीकरण ನಗರದ ಸೌಂದರ್ಯವನ್ನ ಹೆಚ್ಚಿಸಬೇಕಾದ್ರೆ ಕೇರಿಗಳಲ್ಲಿ ನಿಂತಿರುವ ಮಳೆ झाडफूट म्हणताय पावसात चढतात श्रावणांत क्रमांक आमगे लोकांकही श्रावणांतून शुक्रवार आणि आदित्यवार तसं कोरका तुळशी काठायला येताने वन घालून काम कोरका ಕಳೆ ಗಿಡಗಳನ್ನು ಕಿತ್ತಬೇಕು ನಾದ್ಮೇಲೆ काही जीवाणू म्हणतात सरीसृप कसं करतात ते खळतात ते मिळतात सावट मिळतात अथवा वलसण मिळतात तेही भोगतात अनेक तरी जीवजंतू घरात पायी रेल्वेवर सरतात पायरी मिळत स्टेप्स त्यासाठी परिसर एक स्वच्छता का म्हणाला की श्रावण आणतो शुक्रवार आणि शनिवार आदित्यवार या दोन्ही दिवसात शुक्रवार लक्ष्मी लेखा आदित्यवार सूर्या लेखा आरोग्य भास्करात इच्छित आरोग्य मग कावे तुम्ही कोणाला कोरगा आज रवी सूर्याने उपासन गायत्री जपान तेल सांगला दाखल्यान गायत्री जप बलकाची ते वय सूर्यबीम मार्गदर्शन करायच्या वय आयडिया आहे वय आम्ही मालगड्यात बोलतो हो एक आयडिया होता का सांगता की ते आम्ही मालगड्याने ऋषी परंपरा सांगता त्याच्याने कोलकाताने सकाळी एक स्तब्ध मनात एकांते सुखमास्यता परतरे चेतस समाधीयता आपला चित्त देवाकडे लागोच्या सूर्यात उगवच तरी नारायण त्यासाठी तदर्थ भावना हे सदा सवित्र मंडल मध्यवर्ती सुटका असताना संस्कृताना तर स्वागत करून टाके नाही संस्कृत शिकल्याने घरात नाही मदर टन करून घेवे ಹೌದು ಉದೂರು ಅನ್ನೋಲ್ಲಿ ಕೇಳಿದ್ದೆವು ನಮ್ಮ ಮಠ ಇದೆ ಅಲ್ಲಿ ಭದ್ರಾವತಿ ಹಂಗ विधानसौधाचं म्हणजे पाहिलं बरोबर मठ बांधला संपर्क नाही थई बेला की तसली पंडित समागम स्वाम्याला त्यांना येतात रावतात चांगल्या भाषाची त्यांनी घरात सानं चेडो जन्मा येतानाच संस्कृत शिकतात जन्मा येतात पुन्हा आपला ಬಾಲಕೋದ ಆ ವಯಸ್ಸಿಗೆ ಪೂರಾ ಶಬ್ದ ಬಳಕೆಯಲ್ಲಿರುವ ಎಲ್ಲ ಶಬ್ದಗಳು ಮನೆ ವಾರ್ತೆ ನಾವು ನಡೆಸುವಾಗ ಅದನ್ನ ಸಂಬೋಧಿಸಿಕೊಂಡ್ರೆ ಮಕ್ಕಳಲ್ಲಿಯೂ ಆ ರೀತಿಯ ಸುಸಂಸ್ಕೃತ ಭಾವನೆ ಬೆಳಗುತ್ತದೆ म्हणल्याक देवभाषा म्हणून ख्याती संस्कृत भाषा ही दैव स्पष्ट भाषा म्हणून वेदांत सुद्धा सांगितले संस्कृतम नाम दैवी वाक् अन्वाख्याता महर्षिभिः काव्यादर्शांत एक अमोघ साहित्य संस्कृत विष्ट वयं भारतीयाः प्रजा भाषास्माकं तु भारती एक महाभारताच्या सांगता पारिजात चंपू म्हणले काव्य अवघे 100 श्लोक सुंदर हे श्लोक आम्ही उद्धरिಸಿ ಹೇಳ್ತೇವೆ ಭಾರತೀಯಾः ವಯಂ ಪ್ರಜಾः ನಾವೆಲ್ಲರೂ ಭಾರತೀಯ ಪ್ರಜೆಗಳು ಶಾಸ್ತ್ರಂ ಭಾರತಮಸ್ಮಾಕಂ ನಮಗೆ ಶಾಸ್ತ್ರ ಯಾವುದಪ್ಪ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಮಹಾಭಾರತ ಶಾಸ್ತ್ರ ಅನೇಕ ಭಾಷಾಸ್ಮಾಕಂ ತು ಭಾರತಿ ಶಾಸ್ತ್ರಂ ಮಹಾಭಾರತಮಸ್ಮಾಕಂ
भारतीय वयम देशोयम भारतम अस्माकं प्रारंभ शब्द तो देशोयम भारतम अस्माकं आमगे देश ಬಂತು ಭಾರತ ಭಾರತ ಪೂರಾಂತ ಭಾ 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 ಭಾಸ ಅದು ನಾಲ್ಕು ಭಾಗ ಕಲಿಬೇಕು ನಾಲ್ಕು ಭಾಗದ ಪರಿಚಯ ಮಾಡಿಕೊಳ್ಳಬೇಕು ತದರ್ಥ ಭಾವನಾ ಅರ್ಥಪೂರ್ಣವಾದಂತಹ ಪೂರ್ಣತೆ ಹೊಂದಬೇಕು ಆವಾಗಲೇ ಪೂರ್ಣ ಪ್ರಜ್ಞರಾಗಬಹುದು ನಾವು ಹೌದು ಪ್ರಜ್ಞಾವಂತರಾಗಬೇಕಪ್ಪ ಜ್ಞಾನವಂತರಾಗಬೇಕು ಶೀಲವಂತರಾಗಬೇಕು ಆಚಾರವಂತರಾಗಬೇಕು ಇದೆಲ್ಲ ನಮಗೆ ಕಲಿಸ್ತದೆ ಯಾವುದು ಶಾಸ್ತ್ರ ಭಾರತ ನಮಗೆ ಶಾಸ್ತ್ರ ಮಹಾಭಾರತ ಅಂದಿದ್ದಾರೆ ಮಹಾಭಾರತ ಅಂತ ಉದ್ಯೋಗ ಪರ್ವಮಣೆ ಶಾಂತಿ ಪರ್ವಮಣೆ ಕಥಾ ಅನೇಕ ಕಥೆಯ ಸಂದರ್ಭ ಮೈಸೂರಿಗೆ ಗೀತಾ ಸಂಘ ಗೀತಾ ही man making religion of Gita is man making religion पाश्चात्य पंडितांनी गीते विषयात क्वाही म्हणतात दೊಡ್ಡಸ್ತನ ತೋರಿಸಿದ್ದಾರೆ विवेकानंदाने मस्त सांगला संच तात्पर्य विस्तार मस्त तुम्हाला आरोप का परंतु ಭಾರತದ ಸಂಸ್ಕೃತಿ ಮತ್ತು ಪರಂಪರೆಯ ಭಾಷೆಯಾಗಿದೆ ಸಂಸ್ಕೃತ ಭಾರತದ ಗತ ವೈಭವ ಜ್ಞಾನ ಧರ್ಮಾಸಕ್ತಿ ಇವೆಲ್ಲವೂ ಈ ಭಾಷೆಯಲ್ಲಿ ಅಡಗಿ ನಿಂತಿದೆ ಮಾನವ ಜೀವನದಲ್ಲಿ ಸುಖ ಶಾಂತಿ ಕೇವಲ ದಿವ್ಯ ಭಾಷೆಯಾದ ಸಂಸ್ಕೃತದಿಂದಲೇ ಆಗಬೇಕಾಗಿದೆ ಅದೇ ಪುಸ್ತಕ ತಣದಿಲ್ಲ ನಮ್ಗ ದಾಂಚಿ ಪೇನ ಸಂತು ಒಳ್ಳೆನಮ್ಮಿ ಅದಕ್ಕೆ सांगता एक अकृतरे सौख्य जीवनान संपादन घेवका दरदरल्या संस्कृत अभ्यासाक लागो का म्हळ्याक आता आम्ही एक सणाक एक ब्रेक घेऊया ब्रेका नंतर आपस आमगेले आणि तुमगेले भेटी विठ्ठलाच्या पायी सरारली वीट विठ्ठलाच्या पायी सरारली वीट ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಪ್ರಾಯೋಜಕರು ಐಡಿಯಲ್ ಐಸ್ ಕ್ರೀಮ್ ಸೋಲಾರ್ ಟ್ರೇಡ್ ಲಿಂಕ್ಸ್ ಹಂಗ್ಯೋ ಐಸ್ ಕ್ರೀಮ್ ಅಮ್ಮೆಬಾಳ್ ಅಣ್ಣಪ್ಪ ಕಾಮತ್ ಮತ್ತು ಅಮ್ಮೆಬಾಳ್ ಬದ್ರಿನಾಥ್ ಕಾಮತ್ ಬೆಂಗಳೂರು विठ्ठलाच्या पायी सरारली वीट विठ्ठलाच्या पायी सरारली वीट ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಪ್ರಾಯೋಜಕರು ಐಡಿಯಲ್ ಐಸ್ ಕ್ರೀಮ್ ಸೋಲಾರ್ ಟ್ರೇಡ್ ಲಿಂಕ್ಸ್ ಹಂಗ್ಯೋ ಐಸ್ ಕ್ರೀಮ್ ಅಮ್ಮೆಬಾಳ್ ಅಣ್ಣಪ್ಪ ಕಾಮತ್ ಮತ್ತು ಅಮ್ಮೆಬಾಳ್ ಬದ್ರಿನಾಥ್ ಕಾಮತ್ ಬೆಂಗಳೂರು ब्रेका नंतर तुमका आपस स्वागत स्पंदना टीव्ही का ಸಂಸ್ಕಾರ ಸಂಸ್ಕಾರ ಸುಧಾ ಪುಸ್ತಕ ಸುಧಾ ಅಂದ್ರೆ ಅಮೃತ ಅಮೃತ ಕುಡಿಬೇಕಪ್ಪ ಅದಕ್ಕಾಗಿ ಇದರಲ್ಲಿ ನೋಡಿ ಒಂದು ಶ್ರದ್ಧಾ ಮೇಧಾ ಯಶ ಪ್ರಜ್ಞಾಂ ವಿದ್ಯಾಂ ಬುದ್ಧಿಂ ಶ್ರಿಯಂ ಬಲಂ ಆಯುಷ್ಯಂ ತೇಜ ಆರೋಗ್ಯಂ ದೇಹಿ ಮೇ ಪುರುಷೋತ್ತಮ ಭಗವಂತನಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸಬೇಕು ಇವೆಲ್ಲ ಸದ್ಗುಣಗಳು ನಮ್ಮಲ್ಲಿ ಬೇರೂರಿ ನಿಲ್ಲಬೇಕು त्याग श्रद्धास का बुद्धि प्रतिभा मेधा नवनवोन्मेष प्रतिभा यश सर्व कार्यांतु यश संपादन घेऊ का दरदरल्यारी तुम्ही थोडा आपल्याला बॅक अभ्यास घेऊ का स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात ಸ್ವಲ್ಪಪುಣಿ ಆಚರಣೆ ನೆಗ್ಲಾಗತಿ ಸ್ವಲ್ಪ करत कसं नाही ಅದು ಬೆಳೆದು ನಿಲ್ಲಲು ಸುಲಭವಾಗುತ್ತೆ प्रज्ञा मे विद्या बुद्धी श्रिय बल आयुष्य हे सगळं असताव का जर चाललंय देवाला मग का आणि त्यासाठी आम्ही प्रयत्नशील का प्रयत्नशील असल्याची साक्षात्कार करतात साधा साक्षात्कार जाय ना तो कसं सिनेमा साक्षात्कार का निर्णय रे ती संस्कृती बिघडायची होगತ್ತೆ ಹೈಫೈ ಆಗ್ಬೋದು ಅದು ನಮ್ಮದೇ ಒಂದು ಸಾರವಂತಿಕೆ ಅರ್ಥೈಸಿಕೊಳ್ಳಲು ನಮ್ಗೆ ಮತ್ತೊಂದರೈತೆ ಭಾರತೀಯ ವೇದಾಂತ ಮತ್ತು ಲಲಿತ ಕಲೆಗಳ ಅಧ್ಯಯನಕ್ಕೆ ಸಂಸ್ಕೃತ ಜ್ಞಾನ ಅವಶ್ಯವಾಗಿದೆ ಬರೇ ಸಂಸ್ಕೃತ ಭಜನ म्हणतात ಬರೇ ಭಜನ म्हणताना बरे लोक आनंद इतकत आहेत
ತಸಿ ಸಂಸ್ಕೃತ ಭಾಷೆ ಧಾರ್ಮಿಕ ಭಾಷೆ ಎನ್ನುವ ಭಾವನೆ ಹಲವರಲ್ಲಿದೆ. ಕಷ್ಟ ಅಲ್ಲ, ಅದು ಅಭ್ಯಾಸ ಮಾಡಿದ್ರೆ ಅಭ್ಯಾಸ ಗತ ಕಸನೆ ವಿದ್ಯಾ ಯಾವಾಗಲೂ ಓದುತ್ತಲಿರಬೇಕು. 10 ಸಲ ಅಲ್ಲ 50 ಸಲ ಓದಬೇಕು. ಶುದ್ಧತೆ ಅಕ್ಷರದಲ್ಲಿ ನಾವು ಹೊಂದಬಹುದು. ಏಕಶಬ್ದ ಸಮ್ಯಕ್ ಜ್ಞಾತಃ ಸುಷ್ಟು ಪ್ರಯುಕ್ತ ಸ್ವರ್ಗೇ ಲೋಕೆ ಕಾಮಧುರ್ಭವತಿ. ಒಂದು ಶಬ್ದ ಚೆನ್ನಾದ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಅರ್ಥಕೊಂಡ್ರೆ ಕೂಷ್ಮಾಕ್ಷರ ಸಹ ಮಹಾಪುರಾಣ ಸಂಜೆ ಅಕ್ಷರ ಭೇದಕಾಳುಗೆಲ್ಲ ವ್ಯಾಕರಣ ಪ್ರತಿಯೊಂದು ಅಕ್ಷರಕ್ಕೆ 18 ಸ್ವರಾಕ್ಷರಗಳಿಗೆ ಭೇದ ಹೇಳಿದ್ದಾರೆ. ಅವೆಲ್ಲದರ ಜ್ಞಾನ ನೆಮ್ಮದಿಯಿಂದ ಮಾಡ್ತಾ ಮಾಡ್ತಾ ಮುಂದುವರೆದ್ರೆ ಒಳ್ಳೆಯ ಜ್ಞಾನವಂತಿಕೆ ಮನುಷ್ಯನಲ್ಲಿ ಮೂಡಬಹುದು. ಅರ್ಥಾತ್ ಸೂಕ್ಷ್ಮಾಕ್ಷರ ಮಳೆ ಶ್ವಾಸ ಗಟ್ಟಿ ಸುಡ್ಕ ಮಹಾಪುರಾಣಕ್ಕೆ ನಾಭಿ ಮೂಲಾಂಕ ಶ್ವಾಸ ಸುಡ್ಕ ಓಂ ಬಾಯಿಲ 3-4 ಸಾಲ 20 ಪುಸ್ತಕ ಕೈಬರು ಅನ್ಬಿಸಿಲ್ಲ. ದಾಸ ಸಾಹಿತ್ಯಗಳ ಅಡ್ಡಿ ಶ್ಲೋಕ ಬರೇ ದಾಸ ಬರೇ ಜ್ಞಾನ ತಾನೇ ಬರೀ ಕಂಚೆ ಕಾವ್ಯ ಕಸಿ ಹೇಳ್ತಾರೆ ಮಾಧ್ಯಮ ಪ್ರಣವ ಹೇಳ್ರಿ, ಓಂಕಾರ ಮಾಡ್ರಿ, ಆ ರೀತಿ ಉಪದೇಶ ಯಾರು ಮಾಡಿಲ್ಲ ಅನ್ನುವಾಗ ಮಾಡದೇ ಇದ್ದದ್ದು ನಾವು ಮುದ್ದಲು ದೇವರ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿ ಮಾಡಿಸಿದ್ರು ಕೂಡ ಅದು ನಮಗೆ ಶುಭದಾಯಕವಲ್ಲ. ಮಾಡಬಾರದು ಅನ್ನೋದು ಸ್ಪಷ್ಟತೆ ಇದೆ. ಇದ್ರ ಬಗ್ಗೆ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಎಂದಾದ್ರೂ ಮಾತನಾಡೋಣ. ಇಂದಿನ ಈ ಶುಭ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಸ್ವಲ್ಪ ಮಾತನಾಡುವುದು ಯಾವಾಗಲೂ ಇಷ್ಟ. ಹೆಚ್ಚು ಮಾತನಾಡಿದ್ರೆ ಎಲ್ಲಾದ್ರೂ ಅಲ್ಲ, ಈ ಗುರುಗಳು ಸಿಕ್ಕಿಕೊಳ್ಳೋಲ್ಲ. ಹೌದು, ಇಂದಿನ ಯೋಗವೇ ಪ್ರೀತಿ ಯೋಗವಲ್ಲ. ಪ್ರೀತಿದಾಯಕವಾದಂತಹ ವಾತಾವರಣವನ್ನು ನಿರ್ಮಿಸಬೇಕಾ ಸ್ತೋತ್ರ ಪಾಠಗಳು, ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಹೇಳುವ ಸ್ತೋತ್ರಗಳು ತುಂಬಾ ಇವೆ. ಅದನ್ನ ಮರೆ ಮಾತದೆ ಯಾವ್ದು ಕಾರ್ಯ ತುಳಸಿ ಸಂದರ್ಭ वे आयकर नरशिव नरशिव ताकि परिवार सहित नव्यानं तुळशी कसं चुडी पूजन अरे पण ना तो कसा का स्वामी आमचं की कार्यवत पैकी तुम्हीच काय भजन ऐकलंय असं काही ते तुळशी वंदन कोणत्या का होय बायला पुरा संस्कृत काव्य शिकेल कोण असतं की काम असते नावानं असतं काय भजनेचा सबिता का ठीक आहे. तर ಕಾವ್ಯ ಬರು ನಡ ತರ್ತ ಗೋಲ್ಸಂಗ ತರ್ತ ಪರಿಪೂರ್ಣವಾದ ಅರ್ಥ ಇದೆ. ಹೆಣ್ಣು ಮಕ್ಕಳು ತುಳಸಿ ಕಟ್ಟೆಗೆ ಪೂಜೆ ಸಲ್ಲಿಸಬೇಕು. ಪುರುಷರೆಲ್ಲ ಗಾಯತ್ರಿ ಮಂತ್ರದ ಉಪಾಸನೆ ಮಾಡಬೇಕು. ಎಷ್ಟು ಸರಳವಾದ ವಿವೇಕ ಉಳ್ಳ ಮಾತುಗಳನ್ನ ನಮ್ಮ ಸಂಸ್ಕೃತಿಯಲ್ಲಿ ಇಟ್ಟಾರೆ ನೋಡಿ. ತುಳಸಿ ಅವಶ್ಯಕತೆ ಇದೆ ಅಂತ ನೆನಪೈ दोन पटी म्हणा साधा संचाक कमर बनते सगळं जातीचे घरात घरी तुळस स्वच्छ असलं पेडस करता का डब्बल असता टिपाय वगैरे डब्बल टिपाय काहीकडे 4 पटी टिपाय आता जरी तुळस सुंदर मिळतात क्ले इंडस्ट्री वगैरे काहीच मिळतात रेडीमेड मिळतात. काहीकडे बरे हातरान बांधलेले डेकोरेटिव्ह म्हणतात. तसं नाही तुळस दवरले घरी तुळशी झाड हजारो पानं किती 4000 पानाचे घरकरी विपुल जाऊन बशी तुळशी झाड धारल्या नाही उदागाल का ते घरात जेवतल्याने घरात कोणाचा आश घेतात याच मानू रा बाई म्हणू शकतो बरोबर तांबियो घासून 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 चकचकीत पडेल आणि तोंड दिसतात त्या तांबिया दिसतं की नाही आमचा आमचा गाव तिथली तांबियो आणि कसं की एक चंदा आहे तांबियो एक तांबियो म्हणजे 5 लिटर नेऊन दावर करतात तांबी क्रमान घरात शिकल्याने थोडी शेकच पण प्रार्थना करतो. आम्ही नॉर्थ इंडियन राहतो दासरांची म्हणून शंकुवादून शनिवार दिवसाक व्यंकटेश देवाला उडगास करतो घरात भिक्षेक आहे काही इकडच्या फुल वसून येत आहेत. पाहिला महात्मा तिरुपती यात्रा करत राहिली म्हणून आणि तुळशी बरोबर भारी भारी गोविंदा गोविंदा म्हणून घालून विष्णू परंपराचे दास साहित्य दाखईल असताना प्रणव उपदेश वैष्णवान सांगिलो ना मी सांगता पण दुसऱ्या तेव्हा तुलपुड्या त्या अंकित नाम ನೋಡ್ಬಿಟ್ಟು ಅಂಕಿತದಲ್ಲಿ ಯಾವ ನಾಮ ಸೇರಿಸಿಕೊಂಡಾರೋ ಇವರು ದೈವ ಭಕ್ತರ ಅಲ್ಲ ವಿಷ್ಣು ಭಕ್ತರ ದೈವ ಭಕ್ತರೇ ಇರಬಹುದು ವಿಷ್ಣು ಭಕ್ತರ ಆವಾಗ ಐಡಿಯಲ್ ಆಗ್ಬೋದು.
तुम्ही येदोलतोय आजी आमगेल्या आयच्या दिवसाच्या हायलाइट्स पळयला आसा सगळ्याची चातुर्मासाच्या तशींच हाय संजय 8:30 दुखून 9 ताई स्पंदना टीव्हीरी आमगेल तुम्हाला भेटी आसा आमी केदनाय तुमकां सेव्यार आसाची तुमगेले भेटी पाय संजय 8:30 गंटाक येदोलतोय आमी आमकां तुमकां प्रत्येक नमस्कारू जय विठ्ठल हरे विठ्ठल. विठ्ठलाच्या पायी सरारली वीट ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಪ್ರಾಯೋಜಕರು ಐಡಿಯಲ್ ಐಸ್ ಕ್ರೀಮ್, ಸೋಲಾರ್ ಟ್ರೇಡ್ ಲಿಂಕ್ಸ್, ಹಂಗ್ಯೋ ಐಸ್ ಕ್ರೀಮ್, ಅಮ್ಮೆಬಾಳ್ ಅಣ್ಣಪ್ಪ ಕಾಮತ್ ಮತ್ತು ಅಮ್ಮೆಬಾಳ್ ಬದ್ರಿನಾಥ್ ಕಾಮತ್ ಬೆಂಗಳೂರು.